अस्सलाम वालेकुम, मैं हूँ लीना शिकरी। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल। प्लीज लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कीजिए। आज तस्वीर जो आप पीछे देख रहे हैं फैसल वावड़ा साहब की, और ये आज से कोई 5 साल पहले की एक शो का क्लिप है। काशिफ अब्बासी साहब के शो पे ये मौजूद थे और ये वहां पर बूट लेके चले गए थे, आप देखिए। और इस बूट के हवाले से वो ताना दे रहे थे उस वक्त की जो ऑपोजिशन थी उनको कि जी ये लेट गए इस बूट के आगे। और नून लीग को ये बड़ा स्ट्रांगली क्रिटिसाइज कर रहे थे, जिन्होंने वोट को इज्जत दो का जो उनका पूरा बयानिया था उसको बिल्कुल उन्होंने छोड़ दिया, मिसमार कर दिया और बूट के आगे वो लेट गए और ये हो गया वो हो गया। आज उसी बूट को माजरत के साथ बट आज़ाद सेनेटर वावड़ा साहब ने बहरहाल नजर आता है कि गले से लगा लिया है। क्योंकि आज जो इमरान खान साहब का गुज़िश्ता रात पैगाम सामने आया, जो मैसेज सामने आया, उसके बाद एक जो थरथरी मची है, जिस तरह से एक खलबली मच गई है, वो पैनिक जो है वो कम नहीं हो रहा, उसकी शिद्दत इतनी ज्यादा है आके वावड़ा साहब बड़े गुस्से में थे और गुस्से में आके उन्होंने बड़ी कुछ ऐसी बातें की हैं। मुसलसल टीवी टॉक शोज में भी रिपोर्टर से बात कर रहे थे, फिर अपने ट्वीट के जरिए भी वावड़ा साहब कहते हैं कि जी ऐसी की तैसी जहनी मरीज, आंख से अंधे और कान से बहरे, सुन लें आइन और कानून के मुताबिक फैमिली को मुलाकात की इजाजत, हाल अहवाल के लिए वकील को केस से मुतालिक मिलने की इजाजत है। फैमिली की मुलाकातें भी सियासी पैगाम पर मुश्तमिल हो रही हैं, आगे से सवालिया निशान उन्होंने लगाया। अब से वो भी बंद कर दी जाएंगी, ये डिसाइड फैसल वावड़ा साहब कर रहे हैं। आप बताने की तो वो यही इस अपने पैगाम में कोशिश कर रहे हैं कि अदालत का हुक्म एक तरफ, जेल सुपरिटेंडेंट का ऑर्डर एक तरफ, अहकामात कहाँ से जारी हो रहे हैं, वावड़ा साहब कहाँ कौन से हल्के को रिप्रेजेंट करते हैं, उसके हवाले से आप ज्यादा बाशऊर हैं। और जी बताया जा रहा है कि अब से वो भी बहरहाल मुलाकातें अब बंद हैं। वकला ने केस के अलावा कोई सियासी पैगाम दिया तो वो भी बंद कर दी जाएंगी, यानी कि वकला को भी मिलना नहीं दिया जाएगा। और जीती हुई अफवाज और उसके सिपह सालार के बारे में मजीद बकवास बर्दाश्त नहीं की जाएगी, बल्कि बकवास करने वालों की जबान से जूते की सोल बनाई दी जाएगी। ये बात वो रिपीट टीवी टॉक शोज में भी कर रहे थे कि जूते की का सोल जो है वो बनाया जाएगा, अगर तो किसी ने बकवास की तो उसकी जबान से। सो जबान से जूते का सोल बनाने का आर्ट जो है वो वावड़ा साहब बहरहाल सीख चुके हैं। और वो कौन से एक्सपीरियंस की बात कर रहे हैं, किस तजुर्बे से उन्होंने ये काम जो है, इस हुनर ये स्किल सेट जो है वो सीखा है। वो आगे से ये भी कह रहे हैं कि ये जहन की गंदगी है कि बिला जवाज और बिला वजह अपने मुल्क को अदम इस्तेहकाम और अपनी फौज को बदनाम करने की जो साजिश है उसको सख्ती से रोका जाएगा। फिर वो कह रहे हैं असूलन प्यार के बदले डबल प्यार, इज्जत के मुताबिक डबल इज्जत, बदमाशी का जवाब डबल बदमाशी से इश्तियाल करने वाली पार्टी इस दोराहे पर ले आई है कि वापसी अब मुश्किल है। सो पॉइंट ऑफ नो रिटर्न अब केसेस। और ये बात उन इमरान खान साहब के लिए वो कर रहे हैं क्योंकि पैगाम इमरान खान साहब का आया है। उस इमरान खान की बात है कि जिनके हवाले से वो उनको वालिद साहब करार देते थे। मैं आपको बल्कि क्लिप दिखाती हूँ। मैं कहूँ मैं लीडर हूँ, झूठ होगा। मैं कहूँ कि मुझे वोट पड़ा, झूठ होगा। इमरान खान की शक्ल, इमरान खान का झंडा, इमरान खान की वजह से लोगों ने मुझे वोट दिया। याद रखें, औकात नहीं भूलनी चाहिए। बाप से कद बड़ा हो जाए तो बाप से बड़े नहीं आप बनते, लेकिन आप ही रहे। लीडर इमरान खान ही रहेगा। औकात अपनी कभी भूलनी नहीं चाहिए। अगर बेटा कद में बाप से लंबा हो जाए तो वो बाप नहीं बन जाता, अपने बाप को हमेशा याद रखना चाहिए। फैसल वावड़ा साहब के अल्फाज थे जिन्होंने कहा कि इमरान खान साहब की वजह से, उनकी पार्टी के झंडे की वजह से, उनके नाम की वजह से, उनकी तस्वीर की वजह से इनको वोट्स पड़े थे, वरना कोई औकात किसी की भी नहीं है कि इस वक्त इमरान खान के बगैर जो है वो इलेक्शन कोई जीत के दिखा सके। एक मैसेज सिर्फ आता है, मतलब आप उसकी इंटेंसिटी देखें, इम्पैक्ट देखें, उसका कितना एम्पलीफाइंग इफेक्ट होता है कि जब एक मैसेज, और वो भी एक सॉलिटरी कन्फाइनमेंट के एक तवील अरसे के बाद मैसेज सामने आता है और वो कितना इम्पैक्ट क्रिएट कर देता है। पैनिक बहुत शदीद है रैंक्स एंड फाइल में, और जो कि वावड़ा साहब आके रिले कर रहे हैं, बता रहे हैं कि जी ऐसी की तैसी, सो ऐसी की तैसी ये 2.0 इसको कंसिडर किया जाए, क्योंकि फर्क इमरान खान को नहीं पड़ रहा। मतलब वहां से भी कोई भी हमें नरमी जो है वो नजर नहीं आ रही, फ्लेक्सिबिलिटी उस डांस में नहीं नजर आ रही, और चीजें वो हल की तरफ नहीं जा रही। वो केओस जो है उसको मजीद फ्यूल हम उसमें तेल जो है वो छिड़कने का काम जो है वो मजीद ये तमाम ब्लेम गेम और इस तरह की जो रिस्पॉन्सेज हैं या रद्द अमल हैं वो चीज़ों को मजीद एग्रेवेट कर रहे हैं।
ساتھ ساتھ وہ یہ بھی کہتے ہیں کہ وزیر اعلیٰ نے انچ برابر کوئی مزید ہڑا ہڑی کی تو بچی کچی سیاست رہ گئی ہے، وہ بھی گورنر راج سے ختم کر دی جائے گی. سو گورنر راج کا بھی ایک تھریٹن کیا جا رہا ہے، تھریٹ دیا جا رہا ہے. واوڈا صاحب حکومت تو ایک طرف کر رہی تھی، لیکن یہ حکومت کو ریپرزینٹ نہیں کرتے ہیں، یہ دیگر حلقوں کی نمائندگی کرتے ہوئے بتا رہے ہیں کہ گورنر راج سے ختم کر دی جائے گی. لیکن میرا سوال یہ ہے، کیونکہ آج میں آپ کو بتانا چاہ رہی ہوں کہ شہباز سرکار کی جو چمتکار ہیں وہ اس حد تک شدید ہو چکے ہیں کہ انٹرنیشنل ایک اور انڈیپینڈنٹ انٹرنیشنل ویلیڈیشن آ گئی ہے ڈیزاسٹرز گورننس کے حوالے سے. پاکستان میں آئی ایم ایف کی رپورٹ گورننس کے مطابق کرپشن ڈائگنوسٹک جو رپورٹ تھی اس کے حوالے سے آج نوید قمر صاحب قومی اسمبلی کی قائمہ کمیٹی برائے خزانہ کی سربراہی کر رہے تھے، اور اس میں انہوں نے کہا کہ یہ آئی ایم ایف کی رپورٹ جو ہے وہ صرف حکومت کے خلاف چارج شیٹ نہیں ہے، پورے پارلیمنٹ کے خلاف ایک چارج شیٹ ہے. پیپلز پارٹی ان کو آئینہ تو دکھا رہی ہوتی ہے ہر کچھ عرصے پہ موجودہ جو وزیر اعظم اور ان کی کیبنٹ کو ان کی ڈرائیونگ سیٹ پہ، کیونکہ نون لیگ ہے. لیکن پیپلز پارٹی کو ہم بار بار یاد دلاتے رہیں گے کہ آپ بھی اس حکومت کا حصہ ہیں، آپ کوئی اپوزیشن میں نہیں ہے. سو آپ جب تمام وہ سارے ایکشنز لیے جا رہے ہیں، جو فیصلے کیے جا رہے ہیں، 20 روز ہو گئے 27ویں یعنی ترمیم کو بھی پاس کیے ہوئے، وہ 27ویں یعنی ترمیم جو ایک ایسے وقت میں کی ہے کہ دونوں ہاؤسز میں اپوزیشن لیڈرز موجود نہیں ہیں، اور اس کے بعد کیا ہی کوئی آئینی، جمہوری، پارلیمانی، قانونی، اخلاقی کوئی جواز یا قدر جو ہے وہ پیچھے باقی رہ گئی کہ آپ نے دونوں ہاؤسز سے یہ جس تیزی میں پاس کروائی، اور پھر اس میں صرف اور صرف اپنا جو اپنی حکمرانی تھی، اپنا جو اقتدار تھا اس کو مضبوط کرنا تھا. لیکن حکمرانوں کو یہ شاید بھول جاتا ہے کہ اقتدار کبھی بھی کسی کا لاسٹنگ نہیں رہا ہے اس ملک میں، ایک چیکرڈ ہسٹری ہمیشہ سے رہی ہے. اور آج بھی جو فیصلے آپ نے کیے ہیں اس کی کہیں نہ کہیں ریگریٹ یا ایک اس پر افسوس کا اظہار تو ضرور کہیں نہ کہیں کیا جا رہا ہے، جس کی وجہ سے ایک آپ کو پتہ ہے نوٹیفیکیشن کیوں نہیں آ کے دے رہا، کیوں نہیں جاری کیا جا رہا، اس پہ بہت سوچ بچار ہو رہے ہیں. آج ابصار عالم کو بہت زیادہ آپ کو پتہ ہے کہ پورا ایک گروپ باقاعدہ ایسا لگتا ہے رپورٹرز کا بھی لانچ کر دیا گیا ابصار عالم کے خلاف کہ جی ابصار عالم نے غلط خبر دی ہے. عطا تارڑ بھی آ کے کہہ رہے ہیں، ان کو جو ہے اٹیک کیا جا رہا ہے کہ جی خبر غلط تھی، خبر غلط تھی. شاہد خاقان عباسی صاحب سابق وزیر اعظم وہ کہہ رہے تھے میرے پروگرام میں کہ جو لیجسلیشنز ہیں، یہ جو قانون سازی ہو رہی ہے، اس میں حکمران یہ جو پارلیمنٹیرینز ہیں یہ تو صرف ووٹ کرتے ہیں، مطلب اس سے زیادہ ان کی کوئی صحیح نہیں ہوتی ہے ان قانون سازی میں اور اس پورے عمل میں، اس ڈرافٹنگ میں. انہوں نے صرف ووٹ کرنا ہوتا ہے. ان کی کل اوقات جو ہے، ان کی کل حیثیت پارلیمنٹیرینز کی یہی ہے کہ یہ صرف ووٹ کرتے ہیں. اور میں آپ کو بلکہ بتاتی چلوں وداؤٹ نیمنگ اینی ون، ایک حکومتی سرکل سے ہی کسی صاحب نے، میں نام نہیں لوں گی، انہوں نے ریسنٹلی کہا کہ سوال ان سے ہوا کہ میاں صاحب نے کیسے اس قانون سازی کو ووٹ کر دیا جہاں پر آپ امیونٹی دے رہے تھے آرمی چیف کو، جہاں پر آپ جو ہیں وہ سی ڈی ایف کا عہدہ وہ کریٹ کر رہے تھے، اس کی بھی میعاد 5 سال ہے. سو میاں صاحب کیسے اس پہ، اور میاں صاحب کیسے آ گئے اس قانون سازی کے عمل کا حصہ بننے کے لیے؟ تو اگلے نے کہا کہ میاں صاحب ہنستے ہوئے کہ میاں صاحب بس گزر رہے تھے، سوچا رک کے ووٹ کر دیا جائے. اس قسم کی حالت ہے. اور آپ امیجن کیجئے کہ مطلب کس طرح سے معاملات ملک کے چلائے جا رہے ہیں. انٹرنیشنل جو ایک ڈیزاسٹرز گورننس کے حوالے سے معاملہ سامنے آتا ہے وہ یہ ہے کہ آپ کو آئی ایم ایف کی رپورٹ کا جس طرح میں نے حوالہ دیا اور آج نوید قمر صاحب کی بھی گفتگو کا، ایک شینڈلر گڈ گورنمنٹ انڈیکس یہ ایک سامنے آیا ہے 2025 کے حوالے سے، اور کمپیریزن کے حوالے سے میں آپ کو ضرور سامنے رکھتی چلوں کہ پاکستان 2024 کی نسبت اس انڈیکس میں بھی اوور آل رینکنگ میں 120 ممالک میں سے 109 نمبر پہ پاکستان موجود ہے. 5 پلیسز یعنی کہ ڈکلائن کیا ہے پاکستان. اوور آل گورننس رینکنگ جو ہے وہ ورسن کی ہے، فیلنگ بائی 5 پوزیشنز ڈسپائٹ دی انڈیکس ایکسپینڈنگ فرام 130 ٹو 120 کنٹریز. 113 ممالک سے 120 ممالک بھی شامل کر لیے گئے، اس میں اضافہ ہوا ہے، لیکن پاکستان کی رینکنگ جو ہے وہ پاکستان کا آپ کو پتہ ہے. اس کے ساتھ ساتھ ہی اور بھی مزید الارمنگ چیزیں آپ کو بتاتے ہیں کہ جی روبسٹ لاز اینڈ پالیسیز کے حوالے سے پاکستان کی رینکنگ پھر ڈکلائن کرتی ہے. 93rd نمبر پہ پاکستان آتا ہے. رول آف لا، ٹرانسپیرنسی، ریگولیٹری گورننس تمام جو ہے وہ ہمیں ڈکلائن کرتے ہوئے نظر آتا ہے. اوور آل لیگل فریم ورک ویک ہوتے ہوئے، کمزور ہوتے ہوئے دکھائی دیا ہے. انسٹیٹیوشنز بیکیم ویکر شوئنگ ایڈمنسٹریٹو انیفیشنسی، اس میں بھی ڈکلائن ہمیں نظر آیا. اسٹرانگ انسٹیٹیوشنز کی کیٹیگری میں پاکستان 106 نمبر پہ ہے، یعنی 106 نمبر پہ. کوآرڈینیشن، امپلیمنٹیشن اور کوالٹی آف بیوروکریسی، اٹریکٹیو مارکیٹ پلیس ہے کہ نہیں،
दिस इज वन ऑफ द फ्यू पिलर्स दैट इम्प्रूव्ड. अट्रैक्टिव मार्केट प्लेस जरूर है, लेकिन हम उसका बिल्कुल फायदा नहीं उठा सक रहे हैं क्योंकि एक क्योस हमने बर्पा किया हुआ है, इंस्टेबिलिटी है, सरमायाकार मुल्क में आ रहा नहीं है. पासपोर्ट स्ट्रेंथ वर्सेंड, आपकी जो पासपोर्ट की जो स्ट्रेंथ है दैट वर्सेंड 113 से 120वें नंबर, हम आखिरी नंबर पे चले गए माशाल्लाह से हमारे पासपोर्ट की एक हैसियत को लेकर. हेल्पिंग पीपल राइज, इमेजिन कीजिए दिस इज पाकिस्तान वीकेस्ट पिलर, जहां पर आप एजुकेशन, हेल्थ, पर्सनल सेफ्टी, एनवायरमेंटल परफॉर्मेंस, एम्प्लॉयमेंट, जेंडर गैप, प्राइस स्टेबिलिटी, सारे में एक ऐसा डिक्लाइन हमें नजर आ रहा है. हम तमाम इन शोबों में मेजर डिटोरिएशन देखी जा रही है. वर्सेंट कहते हैं कि जी ड्रास्टिकली जो है, ड्रामेटिकली वर्स करते हुए नजर आया है. सो ओवरऑल जो असेसमेंट है इसमें वीक गवर्नेंस स्ट्रक्चर्स, पुअर फिस्कल हेल्थ, डिक्लाइनिंग सोशल आउटकम्स, वीक रूल ऑफ लॉ, फॉलिंग इंस्टीट्यूशनल परफॉर्मेंस. अब आप बताइए कि ऐसे में हमें ये बताया जाता है कि जी मुल्क बहुत अच्छा कर रहा है, और मियाँ साहब ने रिसेंटली बताया कि मरियम बीबी और उनकी हुकूमत को पंजाब में जो बाई इलेक्शंस में लोगों ने वोट किया वो कारकर्दगी के बेसिस पे था. आज शाहिद खाकान अब्बासी साहब मेरे प्रोग्राम में कह रहे थे कि जी आप निकाल लें कि वोट कितनों ने वोट दिया है, और जो कि बहुत मुश्किल एक अमल है क्योंकि जहां पर इलेक्शंस 2024 के जनरल इलेक्शंस उसी का रिजल्ट इस तरह से सामने नहीं लेकर आ सके, इतनी हिम्मत ही नहीं थी, और पूरा वो इलेक्शन रिकॉर्ड जो है वो तहलील हो गया क्योंकि एक साल का पूरा वक्त होता है. एतजाज अहसन साहब पूरे साल चीखते रहे वो कि जी एक साल में ये पूरा इस पूरे फ्रॉड से दे विल गेट अवे विद इट, और जो तमाम यूजर्पर्स होंगे उन यूजर्पर्स को भी तमाम वो स्पेस उनके लिए क्रिएट कर दी जाएगी, इम्यूनिटीज मिल जाएंगी कि जिन जिन ने इलेक्शंस को चोरी किया है और जिन जिन की सजा बनती है एज पर कॉन्स्टिट्यूशन, अगर तो रूल ऑफ लॉ हमारे मुल्क में होता. लेकिन एजाज साहब की बात बिल्कुल दुरुस्त थी. एक साल के बाद कोई फैसले हमें सामने ट्रिब्यूनल्स के नजर नहीं आए. आपको पता है किस तरह से निजाम चलाया जा रहा था, और अभी भी शाहिद खाकान अब्बासी साहब जिस तरह कह रहे हैं कि उनके ख्याल में से 5% लोगों ने वोट किया है, और अगर आप सिविलाइज डेमोक्रेसीज की बात करें जहां पर 5% से कम पे इलेक्शंस नल एंड वॉइड करार दे दिया जाता है, कलअदम करार दे दिया जाता है, वैलिड ही नहीं रहता वो इलेक्शन. लेकिन हमें बताया जा रहा है क्योंकि मैदान में तो ओपोनेंट भी नहीं था, मतलब आप उसकी उस क्वालिटी ऑफ इलेक्शंस देख लीजिए या उस पे आप रेफरेंडम करार देना देख लीजिए इन लोगों का कि जी पब्लिक रेफरेंडम था, आवाम ने फैसला सुना दिया, मैदान में आप अकेले उतरे हुए हैं, मैदान में आपके दोस्त आपके मुखालिफ बने हुए हैं एक ऐसी सपोजिटली लोगों को दिखाने के लिए, और असल जो ओपोनेंट था वो तो बॉयकॉट किया हुआ था, वो तो मैदान में था नहीं. सो बहरहाल इस किस्म के उसमें आप फिर भी ढिठाई के साथ कहें कि जी हमें परफॉर्मेंस पे लोगों ने वोट दिया. परफॉर्मेंस ये है कि जहां पर आप खैबर पख्तूनख्वा में कहते हैं कि जी गवर्नर राज नाफिज करना है, वहां पे सूबा जो है आप तासुर दे रहे हैं कि अनगवर्नेबल हो गया है, बहुत अंदरूनी खलफिशार है, दहशतगर्दी की वहां पे लहर है. बिल्कुल है दहशतगर्दी की लहर, लेकिन किसने वो सिक्योरिटी का जो है वो पूरा एक वो इंश्योर करना है, किसने लोगों को तहफ़्फ़ुज़ देना है, पाकिस्तान की आवाम के जानो माल का तहफ़्फ़ुज़ किसने देना है? हुकूमत के साथ ये रियासतों का काम है, रियासत के मातहत इदारा है, इदारे ने अपने फ़राइज़ सर अंजाम देने हैं. ये जो ट्रेस पासिंग या ट्रांसग्रेशन हमें नज़र आ रही है, बॉर्डर्स के उस पार से लोग जो हैं वो दहशतगर्द किस तरह से आ रहे हैं, वो किसने उस पर चेक रखना है? ये वो सवालात हैं कि जिनके जवाबात ताहाल नहीं मिल सके, और हमें बज़ाहिर तो उन किलोमीटर्स की जी कितनी तवील बाढ़ है और सब चीज़ों में कॉम्प्लिकेशंस में उलझा दिया जाता है बहुत टेक्निकलिटीज़ में. लेकिन सवाल बड़ा सादा है कि कैसे ट्रांसग्रेस कर रहे हैं दहशतगर्द. आबादकारी पे बार बार सवाल उठता है कि जी 2022 में जब आबादकारी का पूरा फैसला किया गया था उस वक्त इमरान खान की तो हुकूमत को लपेट दिया गया था. सो उसके बाद का फैसला किसका? और अगर गवर्नर राज के लिए इतना कंड्यूसिव आपको लगता है कि फिर माहौल है आपके लिहाज से कि आप कहते हैं कि जी कंड्यूसिव एज मैं सार्कास्टिकली बोल रही हूँ क्योंकि आपको लग रहा है कि आपको गवर्नर राज इम्पोज करने के लिए आपके लिए बड़ी आइडियल सिचुएशन है, जबकि वहां पर एक जिसको अवाम ने मैंडेट दिया है, जिस पार्टी को, उसकी हुकूमत वहां पर है, उसने वहां पर अभी नया वजीर आला आया है जो कि चीजें जो है कर रहा है, 2 महीने उसके हुए हैं, वो कल के दिन एनएफसी अवार्ड की मीटिंग में भी शिरकत कर रहा है. ऑल्दो एक बिल्कुल ही मीनिंगलेस सी एक्सरसाइज है ये, इससे कुछ निकलना विकलना है नहीं. दूसरी तरफ जो है वो आप आईएमएफ की रिपोर्ट हो, आपकी ये जो शैनलेयर गुड गवर्नमेंट इंडेक्स है 2025 का वो रिपोर्ट हो, आपके जो एसआईएफसी के नेशनल कोऑर्डिनेटर लेफ्टिनेंट जनरल सरफराज अहमद साहब,
उनकी गुफ्तगू हो कि जी बिजनेस एज यूजुअल से आप मुल्क को आगे लेकर नहीं बढ़ सकते, आपने जिस किस्म की पॉलिसीज है उस पर एक शदीद तनकी चार्जशीट उनकी तरफ से भी, आपके जो प्राइवेटाइजेशन के एडवाइजर हों उनके हवाले उनकी जानब से ये कहना कि जी लो इन्वेस्टर कॉन्फिडेंस है, बहुत ही इंतहाई लो इन्वेस्टर कॉन्फिडेंस है, कोई सरमायाकारी मुल्क में करने के लिए तैयार नहीं बैठा। इस किस्म की बातें जब हो रही हों और ये जो तमाम चार्जशीट दर चार्जशीट आपके सामने आ गई हो, तो ये बताया जाए खैबर पख्तूनख्वा तो छोड़ दें, आपने मुल्क में फिर क्या आपने नाफिज करना है, कौन सा राज आपने मुल्क में लगाना है। और आपने एक ऐसी सिचुएशन क्रिएट कर दी है कि जिसमें एक जो अनडेमोक्रेटिक आउटकम होता है, ये सोल्यूशन तो नहीं होता, क्योंकि जिस किस्म का आपने माहौल बनाया है, जिस तरह से आपने आपके ऊपर अब सवालिया आपकी पूरी गवर्नेंस पे, आपकी करप्शन पे, इस वक्त मुल्क में जिस तरह से जो कुछ हो रहा है, अवाम जिस ज़बूहाली का शिकार है, और सियासी जमातें कहने को तो हमें जमहूरी बता रही है कि जमहूरी हुकूमत है मुल्क में इन प्लेस, पर वो जमहूरी हुकूमत तो नहीं है, हाइब्रिड। अब तो हाइब्रिड पे हम स्विच कर चुके हैं काफी टाइम के, और हाइब्रिड को भी कॉन्स्टिट्यूशन कवर मिल चुका है, लेकिन ये हाइब्रिड भी डिलीवर नहीं कर रहा हो तो मुल्क में कौन सा निज़ाम और कौन सी वो अनडेमोक्रेटिक आउटकम की तरफ आपने मामलात को किस तरह से पुश कर दिया है, इस पर जो है ये हमारे हुक्मरान जरूर हमें जवाब दें। मीर जाफर और मीर सादिक जो पाकिस्तान तहरीक इंसाफ के थे, इमरान खान साहब ने जो कहा था कि जी नेशनल डिफेंस यूनिवर्सिटी में जो पार्टिसिपेट जिसने वर्कशॉप में किया था, ये पार्टी के उन खिलाफ जिन ऑपरेसर्स ने जिस तरह से इकदामात लिए, ये उनके साथ सोशलाइज कर रहे हैं, ये पार्टी के मीर जाफर और मीर सादिक हैं जिनकी पार्टी में अब कोई गुंजाइश नहीं है। सो इस हवाले से आज मैं शेख वकास अकरम साहब से भी पूछ रही थी। शेख वकास अकरम साहब ने कहा कि भाई ये पार्लियामेंट्री पार्टी जो पीटीआई की पार्लिमानी पार्टी है, ये उसका फैसला था इनको भेजने का, पिछले साल भी लोगों को भेजा है। पार्लिमानी पार्टी को चाहिए था कि जी एतराज लगा देते, रोक देते, नहीं जाने का उनको गो हेड ना देते। और जो वो लोग हैं वो अब बताया जा रहा है, जो पार्टिसिपेंट्स थे, आपको मैंने पिछले वीलॉग में बताया कि जी उन्होंने अपने ट्विटर के जरिए कुछ ने तो अभी माफिया भी मांग ली हैं, कुछ आके बड़ी वजाहतें दे रहे हैं कि जी हमने इसमें जब शिरकत की तो हम लोगों का भी, सपोर्टर्स का भी हमें जज्बात का एहतराम है, क्योंकि उन्होंने ही यकीनी बनाना है तमाम जो हमारे ऑब्जेक्टिव्स हैं उनको उनका हुसूल, लेकिन हमें उसमें भेज दिया गया था। सो बहुत कुछ क्लैरिफिकेशन सामने आ रही है, लेकिन मुझे बताया जा रहा है कि इमरान खान साहब की बहनों को भी यही पार्टिसिपेंट्स, यही शुरा पाकिस्तान तहरीक इंसाफ के जिन्होंने इस वर्कशॉप में पार्टिसिपेट किया, इंटरैक्ट किया फील्ड मार्शल साहब से, ये अब पीटीआई के जो बानी हैं इमरान खान साहब, उनकी बहनों से ये राब्ते कर रहे हैं ये तमाम लोग, और उनसे ये दरख्वास्त की जा रही है कि काइंडली अब अगली मुलाकात में हमें अपना मौक़िफ़ रखने की भी इमरान खान साहब के सामने मौका दिया जाए, और हम अपना पूरा रिस्पॉन्स इमरान खान साहब के सामने कि हमने क्यों पार्टिसिपेट किया, किन हालात में किया, किस नाम गो हेड दिया, हम ये भी अपना मौक़िफ़ सामने रखना चाहते हैं। पीटीआई ने पुरजोर मजम्मत की है इनके अल्फाज की, वो कहते हैं कि जी ये इस तरह की बाजारी ज़बान गुफ्तगू करते हैं। अच्छा, इनकी आदत है वाउडा साहब की, जिस किस्म के अल्फाज का चुनाव है वो महज़ब तो नहीं किसी भी तरह से कहा जा सकता। टीवी पे बैठ के आप बकवास, ये कौन बकवास कर रहा है और ये है वो है, इस किस्म के टर्म्स आप जब इस्तेमाल करते हैं तो थोड़ा एम्बैरेसिंग इवन ऑन पार्ट ऑफ द होस्ट भी होता है कि किस तरह से फिर ये मतलब ऐसी सख्त गुफ्तगू आप कर रहे हो। फिर इनके हवाले से पाकिस्तान तहरीक इंसाफ ने जब रद्द-ए-अमल दिया, उन्होंने कहा कि भाई आप जब इस किस्म की गुफ्तगू करते हैं तो आप असल में जो मजाक तमस्कर उड़ा रहे हैं वो आप अदालती अहकामात का उड़ा रहे हैं, और बाकायदा ऐसी की तैसी कहना, पाकिस्तान तहरीक इंसाफ ने अपने रद्द-ए-अमल में कहा कि ऐसी की तैसी कहना किसी सियासी जमात या खानदान के खिलाफ नहीं, बल्कि बराह रास्त अदालत आलिया से की तौहीन है। एक बेनामी सेनेटर की बेहुदा गुफ्तगू पे पाकिस्तान तहरीक इंसाफ का रद्द-ए-अमल, और कहा कि जी पाकिस्तानी अवाम ने बेनामी जायदादों का सुना होगा, बेनामी बैंक अकाउंट्स का भी को भी देखा उन्होंने, और बेनामी लेन देन भी बहुत वो देख चुके हैं, मगर मुल्क के सियासी कबाड़ खाने से पिछले कुछ बरस में एक नया तमाशा भी निकला है, एक बेनामी सेनेटर। सो इनको तो वो लवारिस सेनेटर कहते हैं जी, बेनामी सेनेटर है, कोई इनकी ओनरशिप नहीं ले रहा, किसी सियासी जमात का ये हिस्सा नहीं है। कल तक यही शख्स इमरान खान के कदमों में बैठकर उन्हें अपना वाले जैसा करार देकर सियासी साया तलाश करता था, और आज अपनी सियासी यतीमी छुपाने के लिए उसी इमरान खान और उनकी फैमिली पर हमला आवर है। कल सोहेल आफरीदी साहब का नाम है लिस्ट में, कल शाहिद खटक साहब का नाम है, एमपीए हैं खैबर पख्तूनख्वा के अरशद अयूब साहब, उनका नाम है, एमपीए खैबर पख्तूनख्वा से रियाज खान, एमपीए खैबर पख्तूनख्वा से आसिम खान, और एमपीए केपी से शफकत अयाज, ये सब जो है वो इसमें कल की लिस्ट में शामिल हैं। लेट्स सी, हमें बताया जा रहा है कि सोहेल आफरीदी साहब जिन्होंने बहरहाल ये फैसला किया है, आज उनकी प्रिपरेटरी मीटिंग भी थी, उनको ब्रीफिंग भी दी जा रही थी पूरे खैबर पख्तूनख्वा सूरत हाल के हवाले से,
اور کل وہ NFC کی میٹنگ میں شرکت بھی کریں گے اور وہ اڈیالہ جیل بھی جائیں گے. اسکائی نیوز کا جو انٹرویو کا ہم نے لاسٹ ویڈیو میں بات کی تھی اس کے حوالے سے بتاتی چلوں, بہت ڈیپ فیک ویڈیوز جو ہے میں نے آپ کو مینشن کیا تھا لاسٹ ویلاگ میں بھی کہ AI ویڈیوز بہت زیادہ سرکولیٹ ہو رہی ہیں. عمران خان صاحب کی دونوں بہنوں کے انٹرویوز سے متعلق, ایک جو انڈین ٹی وی پہ دیا اس میں بھی جو ٹورڈز دی اینڈ اینڈ یو کین ایکچولی میک اٹ کہ یہ جو جس طرح سے عمران خان بول رہی ہیں وہ انڈین بہت ایکسنٹ کے حوالے سے بہت ایویڈنٹ ہو رہا تھا. سو یو کین ایزیلی ٹیل کہ جی عمران خان کی بہن نے ایسی گفتگو نہیں کی ہے انڈین میڈیا پہ. اور علیمہ خان صاحبہ کے اسکائی نیوز کو دیے گئے یلدا کو انٹرویو میں علیمہ خان کے حوالے سے بہت کچھ لکھا جا رہا تھا. ایک اکاؤنٹ ایکسپوز پروپیگنڈا کے نام سے اس نے لکھا تھا عاصم منیر سخت گیر اسلام پسند آدمی ہیں اور عمران خان ایک خالصتاً لبرل سوچ کا مالک ہے. مغرب کو عاصم منیر نامی انتہا پسند کی بجائے عمران خان جیسے لبرل کی حمایت کرنا ہوگی. یہ گفتگو ایکس PM کی بہن ایک بھارت نواز افغانی اینکر کو انٹرویو دے رہی ہیں اور اس گفتگو کے بعد ایجنڈا واضح ہو گیا ہے. اچھا, اسی کلپ پر آ کے یلدا جو کہ انٹرویو کر رہی تھیں علیمہ خان صاحبہ کا, انہوں نے آ کے لکھا this is terrifying, a deep fake of my interview with Imran Khan's sister Alima Khan is circulating. It falsely claims we discussed the Pakistan-India war earlier this year. We did not. This clip is completely fake. So in your face, یہ تمام جو پروپیگنڈسٹ ہیں جو اس قسم کی ڈی فیک اور اس قسم کی ویڈیوز جو ہیں وہ شیئر کر رہے ہیں. اچھا, ایسی چیزوں پہ حکومت کبھی بھی ایکشن نہیں لے گی کیونکہ ظاہر ہے ایکشن لینے کا مقصد یہ ہوگا کہ بھائی حکومت کا تو بیانیہ ویسے ہی نہیں بن پا رہا ہے اور اگلوں کا جو بیانیہ ہے آپ اس کو کیسے آ کے اس کے خلاف جو ہے وہ ایکشن لے کر اس کو مزید آپ تقویت دیں گے. سو یہ بھی مطلب ایسی کوئی سچویشن ہے کہ جہاں پہ یہ انکنٹرول پورا مواد چلتا رہے گا. حکومت کا صرف ون سائیڈڈ ایک سلیکٹیو اپلیکیشن آف اکاؤنٹیبلٹی جو ہے وہ بھی ہمیں نظر آتی رہے گی کیونکہ وہ صرف اور صرف اپنے اوپوننٹ پہ ہی زور استعمال کرنا جانتے ہیں. اس قسم کے کانٹینٹ یہ ان کی نظروں سے گزرے گا لیکن یہ بڑا خوش ہوں گے اور اس قسم کے جو ٹرولز ہوتے ہیں یا اس قسم کے جو بے نامی اکاؤنٹس ہوتے ہیں ٹویٹر کے, ان کو بڑی شے ملتی ہے حکومتی سرکل سے. یہ بھی میں آپ کو بڑے وثوق سے بتا رہی ہوں کیونکہ ٹرولز جنہوں نے مجھے بھی اٹیک کیا تھا وہ بہت سارے لوگ گورنمنٹ کے بالکل ساتھ کنیکٹڈ ہیں. عائشہ اعجاز خان صاحبہ جو کہ برطانیہ میں مقیم ہے, عائشہ اعجاز خان صاحبہ کالمسٹ بھی ہیں, لکھتی بھی ہیں آرٹیکلز اور فورن افیئرز ایکسپرٹ کے طور پہ ٹی وی شوز میں بھی کم ہی بلکہ لیکن اپیئر بہرحال کہیں نہ کہیں ہوئی ہیں ان کی. میں ٹائم لائن دیکھ رہی تھی. انہوں نے آگے ایک اکاؤنٹ ہے اس نے دکھانے کی کوشش کی کہ ایک کیفے میں یلدا بیٹھی ہوئی ہیں اور جو صاحبزادہ جو چیکو جہانگیر عمران خان صاحب سے بڑے قریبی تھے, یہ ان کے دوستوں میں سے صاحبزادہ چیکو جہانگیر کے ساتھ جو ہے یلدا بیٹھی ہوئی ہیں اور لگایا پوسٹ میں کہ جی ہاؤ اٹ اسٹارٹڈ ہاؤ اٹس گوئنگ, اور اس میں ہاؤ اٹس گوئنگ میں دکھایا یلدا علیمہ خان کا انٹرویو کر رہی ہیں. سو بتانے کی کوشش کی گئی اور عائشہ اعجاز خان آ کے لکھتی ہیں کہ اٹس کیوریس ہاؤ یلدا گیٹس کاٹ آن کیمرا ود پولیٹیکل ایکٹرز فرام انڈیا, BJP اور پاکستان PTI بفور ایوری کنٹروورشل انٹرویو. انٹرسٹنگ جرنلسٹک پریکٹس. یہ خاتون جو ہیں یہ بھی ایک اپنا بظاہر تو ایسا شو کرنا چاہتی ہیں کہ یہ بھی جرنلسٹک ایک بیک گراؤنڈ کے ساتھ جو ہے وہ اپنے اوپینین کا اظہار کر رہی ہوتی ہیں, کالمز لکھ رہی ہوتی ہیں. اینڈ ایٹ لیسٹ اگر یہ فورن افیئرز ایکسپرٹ بھی ہیں تو شی شوڈ ایٹ لیسٹ ان ٹائمز لائک دیس شی شوڈ ڈو سم بیک گراؤنڈ یا چیکنگ یا ایک فیکٹ چیک یا ایک ہوم ورک ضرور کر لیا کریں اس قسم کی اپنا مذاق اڑوانے سے پہلے. کیونکہ جب انہوں نے یہ بات لکھی اس کے اسکائی نیوز نیڈس ٹو انویسٹیگیٹ, تو اس پر یلدا نے آ کے کامنٹ کیا اور لکھا کہ ڈسٹربنگ ٹو سی فیک امیجز بینگ اسپریڈ اینڈ فالسلی پریزنٹڈ ایز می, دے آر کلیئرلی فیبریکیٹڈ, یو شوڈ نو بیٹر. یہ عائشہ اعجاز خان کو انہوں نے جواب دیا ہے اور یہ آئی تھنک دیٹ سیز اٹ آل. مطلب AI جنریٹڈ ڈی فیک قسم کی ویڈیوز کا سہارا لے کر بھی بیانیہ نہیں بن پا رہا. میرے چینل کو سبسکرائب کیجئے, فیڈ بیک سجیشن سے ضرور آگاہ کیجئے.